अब हमारा लगा हम धुर आइल बा तन दिखाई 5 समझो कि आम हो नए का जमाना के आम हो छोटी छोटी बा गोल का अरे आम ले लो पाकल बाकी काचा स्केल ज्यादा हो जाती भैया 4 कली गागलो ने बा दिखाई कि आम ले लो बेचतानी सदे आम ले लो कैसे बा कैसे दीजिए ये देखिए गलत बात है दीजिए ना अरे आम ले लो बेचतानी सदे आम ले लो कि तोहरा आम के स्वाद गोरी खटके बा आज खटके बा कि हटके बा कि तोहरा आम के स्वाद गोरी टटके बा ना पानी आ रहा है मुंह में कि तोहरा आम के स्वाद गोरी खटके बा इधर आइए ये अमधुर है पगली आम नहीं है हम समझ रहे हैं कि आपका लार चुरे कर दीजिए जी तारा आम के स्वाद गोरी खटके बा बिगना नहीं है ना बाकी हटके बा कि आम ले लो बेचतानी सदे आम ले लो अरे आम ले लो लगे आके फूली आम ले लो आप बोलिए आपका लाइन आप बोलिए देखिए डरिए मत आम जब देख ले तो बोलिए हम चाहते हैं लोग बोली मुंह खोली तो बोली कि तारा आम के स्वाद गोरी खटके बा कि तारा आम के स्वाद गोरी टटके बा बाकी आम के स्वाद गोरी टटके बा बाकी हटके बा लेकिन जानता रू जब आम खैला के बाद का भइल आम खैला के बाद 9 महीने बाद मुलाकात भइल त लइका कहता कि जहिया से भइल तारा गोदी में खेला के जहिया से भइल तारा गोदी में खेला के है लइका तोहरे के पापा कहता हमरा संगा जी के चाचा कहता लइका तोहरे के पापा कहता हमरा संगा जी के चाचा कहता जहिया से भइल तारा गोदी में खेला के जहिया से भइल तारा गोदी में खेला के इधर आओ पगला दोनों आओ सुन पगला दोनों लड़का दूधू को खेला के ये कौन है मम्मी कौन है मम्मी ये कौन सा है हमको थोड़ी ना पापा के कौन है मम्मी हम कौन है पापा के पापा बहुत मार मारेंगे बहुत कि आम ले लो हम चाहते नहीं कुछ इधर खड़ा हो कि बेचतानी सदे आम ले लो आप चाहते हैं स्टेज पे विवाद हो जाए ना आपने रूम में ही बोला है कि हम काहे के चाहते हैं विवाद की अरे से विवाद करोगे तब हम विवाद कर दे लेकिन हम काहे हम चाहते नहीं कि विवाद होके फटाफट हो गए कह दियो बतिया कह दी टेंशन जरूर बे कि तारा आम के स्वाद गोरी टटके बा अरे खटके बा तारा आम के स्वाद गोरी खटके बा
गलता वैसे जैसे सरसों के सदिया ताजा गलता वैसे जैसे सरसों के सदिया ताजा। हाँ बोले के थे मौका लेकिन सोनू जी हमरा बताई ना मुलाकात तो ढेर दिन बाद भइल बा हम कैसन लागत नहीं हाँ मैं कैसा लग रहा हूँ ए धनंजय भैया कि चश्मा लगा के हैंडसम लगा तारा ए धनंजय भैया चश्मा चश्मा हाँ दीना चाचा पापा दीना का हाँ चश्मा हाँ बहुत खराब है हाँ पापा का चश्मा कि साउथ वाला हीरो से न कम लगा तारा लहा ये अंकेश भी में 4 गो लोग का तनी सी होगा कि तोहर के दिल हम दे हवे करे जा तू तो बम लगा तारा। हाँ हमरा के दिल देबू हां कि डर नहीं खेला गो तू हमारा जान के जब से दिल देहलू अपना जान के कि हथवे से बनावे हथियार रे पगलई पगली कि हथवे से बनावे हथियार रे पगली मजनुआ तोर रंगदार हो हां लौकत का कहलू हो कि चश्मा लगा के हम सोम लगत रो साउथ वाला हीरो से न कम लगा तारा चश्मा लगा के हैंडसम लगा तारा साउथ वाला हीरो से न कम लगा तारा तोहर के दिल हम हवे करे जा तू तो बम लगा तारा तोहर के दिल हम हवे करे जा तू तो बम लगा तारा तोहर के दिल हम हवे करे जा तू तो बम लगा तारा। और ही कुछ बोलो टाना उठाओ भैया टाना टाकी उठाई टाकी कि हई पिलरे नु दहिया के आवाज उठावा अम्मा हर रखवार बड़ा जा तो गई कि मान ले बिया हमके पति मान ले बिया हमके पति ये कि भैया पगली देखावे अगर बाती पगली देखावे अगर बाती पगली देखावे अगर बाती मन चाहती है सिरी मोती मन चाहती है सिरी मोती पगली देखावे अगर बाती पगली देखावे अगर बाती पगली देखावे अगर मस्त भइल बा मस्ती में बैठल प्यार के मस्ती में और मस्त भइल बा मस्ती में बैठल प्यार के मस्ती में रहे दिल भर केहू लेकिन सुनो कि आइए बलम रउआ कोइली ही नाश्ता भुजिया फटा उठा के कोइली पे वास्ता आइए बलम रवा कोइली ही नाश्ता भुजिया फटा उठा के कोइली पे वास्ता कि बड़ी सुख लगे तोहर लुकिया धनी हर लुकिया धनी कि पहिरी जब मारेलू मौसुकिया धनी हने उतनी आगे फिर से खाली बोलो कि आइए बलम रवा कोइली ही नाश्ता कोइली ही नाश्ता जी कोइली ही नाश्ता भुजिया फटा उठा के कोइली पे वास्ता कोइली पे वास्ता जी कोइली पे वास्ता आइए बलम रवा कोइली ही नाश्ता भुजिया फटा उठा के कोइली पे वास्ता
बड़ी सुहर लगे तो लुकिया धनी कि पहिरी जब मारेलू मौसुकिया धनी एक बार स्माइल करो ना कि पहिरी जब मारेलू मौसुकिया धनी सरिया बुलिया धनी पहिरी जब मारेलू मौसुकिया धनी सरिया बुलिया धनी